درویش سرسفید موی خود را به زیر انداخت و با لحنی که از آن غم و اندوه عمیقی میبارید، बहुत नाउमीद समझे, नाउमीदी की एक कैफियत है उसके ऊपर छाया हुआ, और जवाब दाद साआती के मन खामोश व बीजान در ताबूत बेखाबम नजदीक است. मौत का लम्हा हर सांस में एक कदम नजदीक होता जा रहा है, कामिला नजदीक است. پیشبینی این ساعت سر تا پای مرا به لرزه می اندازد. یعنی death, the thought of dying scares the wit out of me. با چشمان گریان دست به دامان تو می شود. کمکم کن. چه کمکی؟ تو را از تابوت بلند کنم؟ क्या मतलब ताबूत में से निकालूं तेरे को जब तू मर जाए? نه، روح مرا از رجعت به حالت پست اولیه که در ازل داشتم. मेरी रूह की जो पस्तरीन हालत थी, उस कंडीशन में मैं वापस आ गया हूं, हालांकि मैं बहुत ऊपर गया था आला की तरफ जिंदगी भर, लेकिन एक गलती की वजह से मैं इतना गिरा हूं कि मैं अपने रूह की इंतहाई पस्तरीन शक्ल में इस कुएं में पड़ा हूं. वह सहलंगारी वो गलती जिसकी वजह से इसको इतनी बड़ी पनिशमेंट मिली है कि उसको उसकी रूह ने जितनी बालिदगी इख्तियार की हुई थी जिंदगी भर, वो सारा गिर के वापस जीरो से स्टार्ट. क्या गलती की थी उसने? मुल्ला नसरुद्दीन در حالی که سر خود را می جنباند ندا برآورد: ای خداوند بخشنده مهربان، من چیزی نمیفهمم، اصلا هیچ چیز نمیفهمم. What is going on here? ये क्या बोल रहे हो बाबा तू? ای پیر، به زبان ساده و واضح بگو که از من چه میخواهی؟ What do you want from me? صاف الفاظ में बात करो ना. پیرمرد تکرار کرد: لنگر کشتی نجات من در دست توست، ولی میبینم تا برخی اسرار نهان را که بر ما پیروان فرقه خاموشان و ادراکیون عیان است برای تو برملا نکنم. از سخنانم چیزی نخواهی فهمید. मैं जानता हूं कि मेरी निजात की किश्ती का लंगर तुम्हारे हाथों में है, लेकिन जब तक मैं अपने तरीक़त के जो खामोश रहने वाले, खामोशी इख्तियार करने वाली एक तरीक़त है, अगर उसमें से कुछ राज मैं ना आपको बताऊं तो शायद बात आगे ना बढ़े. अब राज की बात हो रही है. मुल्ला नसरुद्दीन के دید از راه دیگری نمیتواند از پیرمرد جواب حسابی و قابل فهم بشنود، سر تسلیم فرود آورد و گفت: अच्छा जी ठीक है, من برای استماع اسرار نهانت آمادم. अभी राज की बातें भी हैं तो प्लीज go ahead. پیرمرد با صدای رسا گفت: پس به نام حق و حقیقت شروع می کنیم، ولی اول جای خود را عوض کن و در جای دیگر بنشین، زیرا موشهای من می ترسند و تا حالا برای خوردن شام از لانه خود بیرون نیامدند. हमें उठ के जरा वहां बैठना चाहिए क्योंकि हमारी वजह से चूहे बिल से बाहर नहीं निकले, उन्होंने खाना भी नहीं अभी तक खाया. मुल्ला नसरुद्दीन جای خود را عوض کرد، उठ के वहां चला गया. موشها از لانه خود بیرون آمدند، چوهه बाहर निकले، अपना डिनर किया. بعد از آن پیرمرد دست نیایش و دعا به ریش خود کشید و گفت: امیدوارم حکمت اعلی صحبت ما را به خیر گرداند. अब हमारी जो मजलिस होगी इसका एंड खैर पे हो.